हाइए देड़ बुटिया तू मो भौणी रो बॉयफ्रेंड आउ कोन कहां पेला हां यस आई एम अल्ले तू एडिकिटा आइचो बाबो चो मेस हो गला मेस करि देले बे एडिकिटा कहि मो इगो हट करबुनी नले गुली केतले जाई तो नळी रे बाजो जाने बे पारेबने लव लेटर साला 2 इंचिया लव लेटर ए को दियो रे साला नले मोर नळी फटे दो যৌতুক देबिनी कहि देली न दे मोर बाळ दरकार नाही बढिया बढिया मो जाने छे तू साला 1 नंबर चटा इस जो लाज तमरो साला या पछपटा आगो पटे धाना हांडी याकू देखि मो भौणी पटियाला या आता मागे They call me Kill.